संगवारी राम राम, जय जोहार। ये कइसे तैं बइहा भूतहा सही दिखत हस गा? ए, मैं अब का बतावं संगी, मैं एक ठो कारोबार शुरू करे रहेंव अउ 1 साल 2 साल करेंव, बढ़िया पूंजी भी लगाएंव अउ मेहनतो करत रहेंव गा। अउ ओकर बाद त ह ना मोर मन के भीतरी म अइसे लगे लागिस कि मैं अब मोर गए पूंजी खराब हो गे, मैं कुछ भी सब मोला नहीं मिले, सफल नहीं हो सकंव अपन काम म। अइसे सोच के ना मन हा बड़ एती तेती हो गइस गा, एती तेती हो गइस। अउ बस भई गे आधा अधूरा मन से, अइसने मन से रोज का काम म जा करो। घाटा होत होत अइसे ही नौबत आ गे कि मोला वो सब बंद करना पड़ गे। मोर गए सब सपना गए चकनाचूर हो गे। अब भई गे, अब एती घूमत हूँ, ओती घूमत हूँ, लठर लिया घूम करत हूँ। फेर सोचत हूँ देला कर लेते हैं, फेर सोचत हूँ ओला कर लेते हैं, फेर सोचत हूँ ऐसे कर लेते हैं। मैं अतका कन पढ़े लिखे हूँ तो मैं अपन नौकरी में चल देते हूँ, नहीं मैं अपन ओला कर लेते हूँ। अच्छा तो ये तो बताओ, ते करना का चाहत रहे अपन जीवन में, अपन जिंदगी में कुछ करना चाहत रहे? कहाँ गए भई गे, पढ़ेन लिखेन, ओकर बाद त हम गए लठर लिया हो गए, कुछ सोचेच नहीं रहेन। त अपन जिंदगी के बारे में खाएन, पिएन, मेछराएन, कूदेन, नाचेन, भई गे, अतके में गए, सब सिरा गे अतका जीवन ह, अतका जिंदगी सिरा गे आधा ह तो। अब आधा सिराइस त कुछ चेते हन, अब चेते हन तो एती भेते हो गए हैं। तो अंदर में भरोसे नहीं होवय कि मैं देला कर ले हूँ कहिके, काहे शरीरो गए, ताकतो नहीं रही गे। अब वो कुछ करबे जोखिम खिया के तो बीमार पड़ जाथे। अच्छा, हाँ, अब कुछ सोचबे पैसा नहीं रहे, अब कोई आदमी सहयोगो नहीं दे, भरोसे नहीं करे कोनो भाई। हाँ, अच्छा, हाँ, हाँ। ये का जानथस गा, जब तब लइकुरहा रहे ना, हाँ, मेछरात रहे जेन समय गा, आय, कुछ कोई बातें नहीं सुनत रहे, हाँ, तो वही समय के ते गड़बड़ी है। वो समय थोरकुन बात ला सुन ले रहिते, अपन रास्ता, लाइन रास्ता ला बना ले रहिते कि मोला दे करना है तो मैं देहिच करिहौं, अब अहिच करिहौं तो ओकर बारे में सोच लेते, गुन लेते, समझ लेते, और ओकर बाद त जेन करना है करते। अब देख, वो तोरे पड़ोसी लइका है, है ना, वो जादा तो अब वही कॉलेज वॉलेज करे के बाद अपन घर कुरिया में जेन ओकर पास थोड़ा बहुत पैसा रहिस होहय, ओकरे थोड़कन डाल दिही धंधा पानी ला, है ना। और धंधा पानी डाल दिही तो ओकर घर के माई पिला धंधा पानी में बैठथे, और अपन हा धंधा पानी करत करत भी बैठे बैठे परीक्षा के तैयारी करत रहिस हे, है ना। आज वो कतका बड़ साहब हो गे, है ना, एसपी बन गे वो हा, है ना। अब वो कहत रहिस हे कि मैं कलेक्टर तो नहीं बन पाए, लेकिन मैं एसपी तो बन गए, है ना। अब देख, कतका बड़ा बन गइस वो, वो दोनों हो गइस गा, ओकर घरो कोन धंधा ल करत हे, अब वो बड़का नौकरी में चले गए। हाँ, तो ये पर लाइन रस्ता ल ना, लाइन पाइन ला, बाबू हुआ 16 साल के रथा, तेने समय बनाए ल पड़थे गा। वही समय ना वो रस्ता के भुलका ह फूटथे, अब बाद में ना तहाँ पानी ह एती तेती हो जाथे, और ओकर बाद तहाँ खेती खार में पानी नहीं जाए, तो वो खेती खार ह बरिया के ना खराब हो जाथे। हाँ, फिर वो कुछ मतलबे नहीं रह जाए जीवन के। ओती जिंदगी है ना, फिर अइसने तइसने लठर लइया, एती ले ओती करइया, अब बंदर सही उछल कूद करत करत जीवन गुजर गए, नहीं तो नाली में परे है कोनो तो कोनो, ऐसे ऐसे खेलत परे है अपन, अरे जिंदगी ले का करबे। और भांटा ओकर ले ज्यादा सुघर होथे, आदमी ला रांध के खाऊ लेथे। अइसने आदमी तो बस्सा लागथे, पूरा बस्सा लागथे। और आखिरी आखिरी समय में तो गैया गते दादा। हाँ, हाँ, अब नहीं चेते त का करबे। तो अपन भीतरी का भरोसा ला ना मत डिगाओ। अभी ले भी तोर समय नहीं गुजरे हे, त अतका भारी दुखियारी मत हो। जेन हो गे, वो हो गे, जेन हो गे, वो हो गे, ओला ते डाल दे घुरुवा म। अब काल ले सुत उठ ले, अउ भगवान के आगू में बढ़िया बैठ ले, आँखी ला बंद कर ले, आँखी ला बंद करके तै सोच कि का अतका जीवन म तै का का, कतका कतका पैसा लगाए, कहाँ कहाँ काम करे, कैसे कैसे करे, ओकर बाद तहाँ वो गए, त आधा अधूरा अब बीच में मत छोड़बे। अब भले छोटुकन करबे काम ला, पर ओला मन लगा के करबे, ओमा दिल लगा के करबे, और पूरा भरोसा रख के करबे, और पूरा मेहनतो करबे। ऐसे नहीं कि एक दिन मेहनत करे, दूसरा दिन नहीं करे, ऐसा नहीं, पूरा मेहनत करबे। अब भरोसा रख अपन ऊपर, है ना, अपन भगवान के ऊपर, अपन ऊपर। कोनो काही कुछ कथे ना तो कान ला मत दे, अतकेच कर लेबे ना बाबू, तोर जिंदगी पहा जाहे और सुघर हो जाहे, और घरो स्मार्ट हो जाहे, और तहूँ स्मार्ट हो जाबे, और सब कोई कही, "देख सुंदर एकर घर दुआर हे, लिपे बहारे चकचक ले हे, और एकर घर में आमदनी भी सुघर होत हे, और एकर लइकनो बढ़िया पढ़त लिखत हे।" तब ददो स्मार्ट हे, दाइयो स्मार्ट हे, और लइको स्मार्ट हे, और घरो स्मार्ट हे। काहे? अरे आजकल तो भिखारी तक मन गा स्मार्ट हो गए हे गा, कि एते देबे 1 रुपया ना, तो बोलथे, "नहीं, मोला 1 रुपया मत दे।" कहिबे, "चिल्हर नहीं है?" तो एदे हे ना मोर पास फोन पे, एमा ऐसे कर ले अउ डार दे, डार दे पैसा कथे। तब भिखारी ओतका म नहीं रहि गइन गा। अरे भिखारी ओतका स्मार्ट हो गए भाई, तो हमन ला तो कुछ सोचना पड़ही ना। वहू अपन व्यवसाय ले देख कतका टेक्नोलॉजी में बढ़ा लिहिस, हाईटेक कर लिहिस। हाँ, अरे भिखारी मन के बड़ बड़ जौहर जौहर पैसा होय लागिस गा। शहर में देखबे तो उनकर एकदम, हाँ, तो कुछ सोच विचार, हमर गांव के किसान अड़ा बोड़ा कब तक रहिबे, कब तक अइसने वइसने जिंदगी गुजारबे, है ना? तो बिल्कुल कल सुत के उठ ले और सुत के उठ के बाद ये प्रण ल कर ले कि भैया मोर जिंदगी जेन होगे खराब तेन होगे, जेन गैया गति होगे तेन होगे, अब काल ले ये जिंदगी ह सुघर बनही। अब बनेगी, मन पूरा कर ले भरोसा कि मोर दुनिया कुछू कहे, मोका सुघर बना के रहना है, बना के रहना है, बना के रहना है, अउ अपन बुता काम में लग जाबे। देख लेबे कैसे जिंदगी सुघर बन जाए। हाँ, फिर मिलबो, अब मिलबो ना, 2 साल के बाद मिलबो तो बताबे तैं। यदि बस 2 साल तक करत रहिबे, एती तेती करबे मत, हाँ, एती तेती होबेच मत। और जब एती तेती मन होय करही ना, तो पूजा, वही भगवान के आगू में बैठबे, आँखी ल बंद कर ले करबे, और अपन आप ला शांत कर ले करबे। और कहिबे, मैं ये काम ला करेच करिहूँ, मोर में पूरा शक्ति हावय, मोर पूरा ताकत हे गा, मैं कमजोरहा नहीं हूँ, मैं ये काम ला जानथौं करे ला, और मैं करेच करिहूँ। ऐसे कहिके ना, रोज सुबह सुबह अपन काम धंधा जाए के पहली 10 मिनट भगवान के आगू में बैठ के, खुद के आगू में बैठ के, है ना, ऐसे गोठिया ले करबे। अउ ऐना के आगू में बैठ के गोठिया लेबे त अउ जल्दी अच्छा होथे। बस अतके तो करना है तोला। अउ रोज के रोज अपन गोठिया ले करबे। अउ मन से गोठियाबे भाई, आधा अधूरा नहीं। भात चुर गे का ओ, एती गोठियात हस। वो पानी भराइच का ओ, एती गोठियात हस। वो बनिहार आइच का ओ, एती गोठिया, अइसनहा म ना कुछ नहीं मिले। पूरा गोठियाबे ना तो बिल्कुल ओकरे मन लगा के, ध्यान लगा के गोठियाबे। अब बस आधा घंटा तोका समय देहे ल परही, फिर तैं हो गए एकदम बढ़िया चंगा, एक मजा आ जाए, जिंदगी के मजा आ जाए। हाँ, तो राम राम भाई, अउ जय जोहार, अउ बने बने रहिबे, अउ सुघर सुघर रहिबे, अउ परिवार तक। इस वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, बेल की घंटी दबाएं।